साईं मुंहिंजा महबूब जी बेवफ़ाई ऐं न उनवान ते पंहिंजे पिरी मिसकिन महर ॾांहुं लिखियल ई ख़ूबसूरत मयारी ख़त। प्यारा साजिद साईं, प्यारा साजिद साईं, ओ मुंहिंजी दिलि जा हीरा मिठा मोर माण्हू, ओ मुंहिंजा प्यारा पिरी, मूं कॾहिं सोचियो बि न हो त तूं इएं अचानक बदिलजी वेंदे साजिद। हा सुहिणा साईं साजिद, माण्हुनि जे ॻाल्हियुनि में अची मूंखे छॾे ॾींदे मूंखे तो ते वॾो वैसा हो। मूं हद खां वधीक, पंहिंजी ज़िंदगी खां बि वधीक तो ते एतबार कयो हो। मूं पंहिंजे जिस्म खां वधीक तोसां बेपनाह प्यार कयो हो, पर अफ़सोस तूं मूंखे सम्झी कोन सघे साजिद। तूं कई साल मूंसां गॾु रही, हिकु पल में मूंसां धार थी वे। मां रोईंदी रहियसि पर तोखे मूं ते ज़रो बि रहम न आयो। तूं पत्थर दिलि थी वे, तूं हिकु पल में मुंहिंजो सभु वफ़ाऊं विसारे छॾियूं, पर आऊं तोखे हिकु पल लाइ विसारे न आहियां सघी साजिद। हा मुंहिंजी दिलि जा मालिक प्यारा साजिद, तूं सदाईं मुंहिंजे साउनि में महकंदो रहीं। मूं पंहिंजी ज़िंदगी तोखे अर्पे छॾी आहे। मुंहिंजो ही जीवन हिकु तुंहिंजे नाम थियल आहे ऐं आऊं मरी त सघां थो प्यारा साजिद, पर तोसां मोह मोड़े गद्दारी ऐं बेवफ़ाई नथी करे सघां। ऐस मिसकीन मुंहिंजी साह जी आख़िरी हिड़कनि में बि इंशा अल्लाह हिकु अल्लाह जो नालो मोहम्मद मुस्तफ़ा जो कलमो हूंदो ऐं ॿियो तुंहिंजो ई नाम हूंदो। आऊं अॼु बि तुंहिंजी इमानत आहियां। आऊं तोखां सवाइ प्यारा साजिद जानी ॿिए कंहिंजी बि नथी थी सघां। तोखे कसम आहे कंहिं ॿिए चाहण वारे जो मूंखे विसारे न छॾिजां। कॾहिं कॾहिं मूंखे ज़रूरु सारजां। जॾहिं शाम जे वक़्तु सिजु लकनि तां लहे तॾहिं मूंखे सारजां। जॾहिं परदेसी पखी पंहिंजे अंगणा शाम जे वक़्तु मोटनि तॾहिं मूंखे सारजां। ऐं मुंहिंजी बेइंतहा मोहबत ऐं वफ़ाउनि ते ज़रूरु सोचिजां। साजिद अली महर मिठा मूंखे विसारे न छॾिजां। हा मूं ग़रीबाणी खे ऋण में रुलाए तूं सुखनि जूं सेजूं न माणजां। बसि साजिद सदाईं ख़ुशि ऐं आबाद रहिजां, मूंखे विसारे न छॾिजां।